अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवाज़ सिया कुंजा न्यूज़ में सभिनी खे भली कार चऊं था। कुंजा न्यूज़ में ख़बरुनि अपडेट जो सिलसिलो जारी आहे। दौड़ में ख़बर शामिल कंदासीं त दौड़ में नवाब शाह रोड ते गरीब नवाज़ पेट्रोल पंप जे साम्हूं 3 मोटरसाइकिलनि में आम्हूं साम्हूं टक्कर थी पियो, जंहिंजे नतीजे में 7 ॼणा सख़्त ज़ख़्मी थी पिया। दौड़ पुलिस हादसे वारे हंधि पहुची मोटरसाइकिलियूं पंहिंजी तहवील में वठी ज़ख़्मियुनि खे नवाब शाह अस्पताल मुंतक़िल करे छॾियो, जॾहिं त ज़ख़्मियुनि में मसरूर मज़हर अली, मोहम्मद ज़ैनुल आबिदीन इरफान ऐं दानियाल शामिल आहिनि, जॾहिं त हिकु ॼणो मसरूर जलबानी ज़ख़्मनि जा सूरत असांजे नवाब शाह जी अस्पताल में फोत थी वियो। फोती नौजवान पीपी शहीद भुट्टो अॻवान डॉक्टर मंज़ूर जमाली जो फर्ज़ंद आहे। अहिड़े वाक़े जी इतला मिलंदे ई पीपी शहीद भुट्टो जा अॻवान ऐं कारकुन अस्पताल पहुची विया, जॾहिं त नौजवान जो फोत थियण जो इतला मिलंदे ई संदसि घर में कोराम बर्पा थी वियो। वधीक ख़बरुनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो कुंजा न्यूज़।